बुगला, अरे चिक निक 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 बुगला, होगे चिक निक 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 बुगला। तोर आवाज एकदम झम हे, माँ कसम। अंबर ला धरती संग फुलवा, तितली संग प्यार होगे रे। ते फेर मोर चड्डी पहिरे हस? तोर चड्डी नो हे न बे? अरे ये नीला चड्डी मोर नो होत कइसे? कइसे पप्पू? मैं का जानों बे? तोर अंदर कुछ साल पहली जो है मिस्टर टेटकू राम फिल्म आप बनाए रहो सर, तो दर्शक मन के काफ़ी जो है सवाल आवत हे, हमर मोर मितान यूट्यूब चैनल ला देखथे ते मन हा पूछथे कि ये यूट्यूब में कब अपलोड होही, तो आप मन का एखर सवाल आप सीधा जवाब दे सकत हो हमर दर्शक मन। मैं दर्शक मन से ये बताना चाहूँ कि मोर टेटकू राम के मैं निर्देशक अउ ओकर राइटर रहे हूँ, मतलब वो कहानी अउ पूरा जेन स्क्रिप्ट रहिस हे वो मोर रहिस हे, अउ ओकर डायरेक्शन मोर रहिस हे, लेकिन ओकर प्रोड्यूसर जेन है वो अनुज है। तो अनुज अभी ओला बेचे नहीं है कोनो ला, तो जेन दिन वो बिका जाही तो वो दिन वो डिजिटल प्लेटफॉर्म पे, मतलब हमर यूट्यूब में आ जाही। तो अभी जब तक के सौदा नहीं होथे तब तक के वो मेला ठेला में एती ओती चलत हे पिक्चर, ओला बहुत पसंद करत हे, लेकिन उम्मीद है कि बहुत जल्दी ये यूट्यूब में आही। धन्यवाद सर।